नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर छइयां भुइयां पार्ट 3 लेके एक सुग्घर जानकारी आगू आहे। निर्माता अउ निर्देशक सतीश जैन ह ये फिल्म ला 3 महीना पहले ऐलान कर दे रहिस हे। वो ये बताए रहिस हे कि अवइया बछर म ये पिक्चर आवत हे। फिलहाल ये पिक्चर की शूटिंग अभी शुरू नहीं होए हे, लेकिन अब जो है शुरू होवइया है, काबर कि 12 नवंबर यानी जेठौनी तिहार के मौका म ये पिक्चर के शुभ मुहूर्त रखे गे रहिस हे, जेकर फोटो अउ वीडियो अब सोशल मीडिया म भागत हेबे। तो एखर से ये भी पता चल गे पिक्चर में अब कौन कौन हीरो हीरोइन नजर आही। तो बताहूँ मैं आप मन ला, बने रहो वीडियो में। मोर छइयां भुइयां 3, मुहूर्त शॉट। ये तस्वीर आय मोर छइयां भुइयां पार्ट 3 के शुभ मुहूर्त के। फोटो म फिल्म के हीरो हीरोइन घलोक हे अउ सतीश जैन, मनोज वर्मा, दीपक साहू, लक्षित झांझी, इशिका यादव, क्रांति दीक्षित समेत अन्य कलाकार मौजूद हे। जेठौनी तिहार के मौका म सतीश जैन ह फिल्म के शॉट रखे गे रहिस हे, जेकर बाद से अब वो बता दे हे कि मोर छइयां भुइयां पार्ट 3 के कहानी जल्द ही पर्दा म नजर आही। एक बात अउ मैं आप मन ल बतावत हूँ कि ये फिल्म अवइया बछर के साल 2025 म मई महीना म रिलीज हो सकथे। तो संगवारी हो, मोर छइयां भुइयां पार्ट 3 म कोन कोन हीरो हीरोइन ला मौका मिले हे, नवा चेहरा हमन ला देखे बर मिलही, जानकर आप मन ला बड़ खुशी होही। त ये जाने बर उत्सुकता बढ़ गे होही संगवारी हो, आखिर मोर छइयां भुइयां पार्ट 3 म कोन कोन नजर आही। त आप मन ला बता दूं कि फिल्म म एक अउ नवा जोड़ी ला मौका मिल गे हे। जैसन कि फोटो म आप मन देख सकत हो कि लक्षित झांझी अउ इशिका यादव घलोक फिल्म के शुभ मुहूर्त म पहुंचे हे। यही वो नवा जोड़ी है जोन मोर छइयां भुइयां पार्ट 3 म नजर आही। संगे संग दीपक साहू, एल्सा घोष, मन कुरैशी अउ दीक्षा जायसवाल के जोड़ी घलोक फिल्म म देखे बर मिलही। एक बार फिर अमलेश नागेश अउ अनुज शर्मा के फैंस ला तगड़ा झटका लगे हे। आओ मैं आप मन ला बतात हूँ। लगत रहिस हे मोर छइयां भुइयां पार्ट 3 म अमलेश नागेश फिर अनुज शर्मा ला मौका मिल सकथे, लेकिन ये बार फिर दोनों कलाकार मन ला मौका नहीं मिलिस हे। फिलहाल दीपक अउ मन कुरैशी के जोड़ी ह लोगन मन ला निराश नहीं करे अउ तीसरा पार्ट म घलोक बढ़िया काम करके दिखाही। मोर छइयां भुइयां पार्ट 3 के शूटिंग आखिर कब ले शुरू होवत हेवे, ये पिक्चर ले जुड़े जोन जानकारी सबले पहले आगू आही, सबले पहले आप तक पहुंचाए के मैं ह कोशिश करूं। तो संगवारी हो, बिल्कुल चैनल म नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, मोर साथ जुड़ो, अइसने दया मया बनाए रखे रहो। अउ मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। तो अभी बर अतनेच, मिलथों अउ नवा वीडियो के संग, अउ नवा जानकारी के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।